यहाँ के जो माहौल हे, ओला आप मन देखव संगवारी हो कि कितना भीड़ हे यहाँ पास। कथा समाप्त होए के बाद अपन अपन सब घर की ओर प्रस्थान करत हे सब ह। और ये जो देखत हो, वो रोड हरे, जो काफ़ी भीड़ हवे, जाम के स्थिति हो गए हे। ए तरफ पूरा जावत हे सब अपन अपन घर तरफ। और ये माहौल आप मन ला देखे बर मिलही बालोद में। श्री शिवाय नमस्तुभ्यम दीदी, हमर बीच में दीदी मन हे, गोठ बात करबो। आप मन अपन नाम बताओ अउ कहाँ ला हो? उमेश्वरी निषाद, मैं मेघा से आ हूँ। मेघा कति हे? मेघा कुरुद के पास, धमतरी जिला के अंदर। कौन कौन आ हो? हमन पूरा परिवार हन, ये मोर जेठानी हे, मोर माँ हे, सब जेठ जेठानी मन आ हन। तो कामे आ हो? बोलेरो मा हन। बोलेरो मा हो तो कतेक दूर हे रेंगे ल पड़िस दीदी? 5 किलोमीटर पड़िस हे। 5 किलोमीटर रेंगे हो? हाँ, हाँ, निके। अच्छा। हाँ, हाँ। तो ये बताओ, आप मन अउ कहाँ कहाँ गए हो इसने कथा सुने ला? मोर पहली बार हरे। तो पहली बार आ हो तो यहाँ के माहौल देखे हो, कैसे रहिस अनुभव बताओ? एकदम मस्त, जैसे टीवी में देखे रहो ना, ओकर से ज्यादा बढ़ के। तो अभी घर जात हो कि और पूरा रुको अभी? नहीं, घर जाना है। अउ आहू कि नहीं तो? हाँ, बुलाही ना बाबा। हाँ। बाबा बुलाही जरूर। हाँ। अच्छा, ये बताओ, चमत्कार आपके जीवन में कुछ होए हे कि नहीं होए हे शिव महापुराण सुने से? मतलब उपाय करत हो, जो जो उपाय करत हो, सब लाभ होत हे। लाभ होत हे? हाँ, हाँ। अच्छा, अउ उपाय में जैसे बात करबो, का उपाय करे हो अभी ज्यादातर? ज्यादातर मैं उपवास रहि के। अच्छा। हाँ, हाँ, शिवरात्रि के और सावन सोमवारी, ये सब रहि रहि के ना, सब ये करे हों। अच्छा। हाँ, हाँ। तो सबो के सबो पूरा परिवार शिव महापुराण कथा सुनथव? हाँ, सुनथन सब झन। चलो, बढ़िया। हाँ, हाँ, हाँ। सब, हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव। सबके सब शिव महापुराण कथा सुनथन ऐसे। मितान चैनल ला तो मैं देखत रहथों। अच्छा। हाँ। कैसे लगथे? एकदम मस्त। चलो, बढ़िया। मनीषा दीदी के साथ में भी, हाँ, जुड़े हैं ना। अब वो लोग अभी जो है, अब चैनल में ला दे हन, मोर मितानिन खोले। हाँ, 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 हाँ। तो चला। पूरा देखत रहथों, हाँ। ठीक, धन्यवाद। हाँ। जी, बोलो जी, आपो मन कुछ बोलना चाहो? सोराइसिस की बीमारी पूरे शरीर में। रहिस हे? हाँ, ये देखो ना, काला काला धब्बा भी है। हाँ। आराम हो गया। मैं भिलाई के पंडाल में मांगा था कि मैं ठीक हो जाऊंगा तो बालोद के शिव पुराण कथा में बैठ के शिव पुराण कथा सुनूंगा बोल के। अच्छा, तो भिलाई के कथा में गे रहे हो, हाँ। तो मांगे रहे हो बाबा से कि ये ठीक हो जाही तब यहाँ? हाँ, बालोद की कथा में आऊँगा, हाँ, बैठ के शिव पुराण सुनूंगा बोल के। तो एकर लिए का उपाय करे हो? वही एक लोटा जल और बेलपत्ती, वहीं से वो जल लाता, पूरे शरीर में लगाता और बेलपत्ती खाता हूँ बस। और दवाई तो चल ही रहा था, जो मेडिकल दवाई है वो भी चल रहा था। तो अभी दवाई चलत कि नहीं? अभी अब लास्ट है, मतलब सब कम हो रहा है, मतलब कम कर दिए हैं डॉक्टर लोग दवाई। तो डॉक्टर मन भी कहाथे कहीं ना कहीं चमत्कार होहे। हाँ, वो तो डॉक्टर बोल दे रहिस कि ये बीमारी है, खत्म नहीं होय जड़ से, ऐसे बोल दे रहिस हे। अच्छा। तो अभी तो वो जड़ से खत्म हो गए, लेकिन कालापन हा बचे। तो घर में कोई है कि तुही बस ला अभी? नहीं है, मोला है। अच्छा, तो ये के साल से हवे? ये साल भर के करीब से। मतलब नहीं, बीमारी कतेक साल से हवे तोला? साल भर से ज्यादा होए, पहले से, बहुत पहले से रहिस हे, सिर में रहिस हे, साल भर होए, पूरा शरीर में आ गे रहिस हे। अच्छा, तो कहीं ना कहीं ये मानथो कि बाबा जी का आशीर्वाद मिले हे पूरा। हाँ, हाँ, पूर्ण आशीर्वाद मिले हे। सीहोर गए हो कि नहीं एक आध बार जी? सीहोर में नहीं गए, मोर पत्नी गे रहिस हे, लेकिन दर्शन नहीं हो पाए। अच्छा, तो यहाँ होइस कि नहीं महाराज के दर्शन? हाँ, हो गए, यहाँ हो गए। अभी 5 दिन तक रुकूँ मैं यहाँ। अच्छा, क्या बात है, चलो बढ़िया है, आप मन स्वस्थ रहो, मस्त रहो, हमार तरफ से पूरा शुभकामनाएं हैं, भोलेनाथ के आशीर्वाद आपके ऊपर सदा बने रहे। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। तो देख सकत हो संगवारी हो, दादाजी के जो है बीमारी कहीं ना कहीं दूर होइस हे। और ले बोलो भाई, हाँसत हो, हाँसे का कारण है? खुशी के मारे। काबर खुश हो? शिव पुराण सुने ला हन, बढ़िया जगह मिलिस, अच्छा देखे ल मिलिस, सुने ल मिलिस। हाँ। तो अइसन खुशी अउ कभू मिले रहिस हे? नहीं मिले रहिस हे। नहीं मिले रहिस हे? हाँ। हंसी रुकते नहीं है। हाँ। अरे बाप रे, आहू हंसत हे। का बात, दोनों महतारी बेटी हो? हाँ। कहाँ ला हो त? हमन कुरुद से आ। कुरुद से, कामे आ हो? तूफान गाड़ी। शिव महापुराण कथा सुनथव, कैसे लगथे? मस्त। मस्त, अच्छा मस्त लगथे। जैसे कुछ चमत्कार होहे का ठन? हाँ। ले ते बता भैया, बिना पूछा तो तैं बोल, ले बता का चमत्कार होहे, कैसे लगथे शिव महापुराण सुने? मस्त लगथे। नहीं, अउ चमत्कार? चमत्कार होए, कोई भी उपाय करे तो अच्छा होथे, पूरा होथे मनोकामना। मनोकामना पूरा होथे। हाँ। मोर मितान चैनल देखथस लगथे? हाँ। तभे वो हंसत हस। मोर मितान चैनल ला देखथे तभे हंसत हो बिकट। अउ गोठ बात करे के प्रयास करथन हमन। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। कहाँ से आए हो? मैं भिलाई से, सेक्टर 7 मार्केट से। सेक्टर 7 मार्केट से। हाँ। कैसे लगथे शिव महापुराण सुने से? बहुत अच्छा लगता है। मैं हर जगह शिव पुराण, अभी दतिया की भी शिव पुराण गई थी सुनने, इधर भी गई थी शिव पुराण सुनने, भिलाई, और जहाँ होती है मैं वहाँ जरूर जाती हूँ। अभी दतिया की चारों दिन सुन के आई हूँ और सीहोर भी गई थी कांवड़ यात्रा में, और बहुत अच्छा लगता है, मेरा बहुत मन यहाँ लगता है। तो यहाँ जगह मिल गया बैठे बर? हाँ, मिल गया जगह, अच्छा आराम से मिल गया। अच्छा, तो ये कुछ उपाय करे हो? हाँ, सब उपाय करे हो, सबसे उससे फायदा भी होता है। और इनकी शिव पुराण आने से पंडाल का जो महत्व है वो कोई नहीं समझ सकता, जो सबसे बढ़ के है। अभी पंडाल में आए और एक दिन जो आप सुन के जाते हैं, उससे भी लोगों की मनोकामनाएं पूरी होती है। अच्छा। मेरी तो बहुत मनोकामना पूरी हुई है और मेरे को सब अच्छा लगा। कुछ चमत्कार होय आपके जीवन में? हाँ, मेरे बहुत चमत्कार हुए। एक आध ठन बताओ ना। मेरे साथ ये हुआ था चमत्कार कि मेरा ऑटो में जा रही थी मैं, तो मेरा पूरा 1 लाख का सोना था, सोना था, तो उसमें ऑटो वाला चला गया मेरे को छोड़ के। उसके बाद ना मैं ऑटो वाले को ढूंढ रही, ऑटो वाला मेरे को ढूंढ रहा, हम दोनों बहनें बहुत परेशान हुए और इधर उधर भटके। उसके बाद मैं पुलिस स्टेशन बोली, बोले लोकेशन आप चले जाओ, वहाँ मिल जाएगा। तो लोकेशन में गए तो वहाँ पे मेरा पूरा जैसा पर्स में रखा था, 1.5 लाख का सोना और मोबाइल, और मेरी बहन इतना मोबाइल में फ़ोन कर रही थी, तो उसमें 2200-150 फ़ोन हो चुके थे। हाँ, तो पुलिस वाले के पास गए, हमने कही, "भैया, आपका लोकेशन बता रहे हैं और आप भैया फ़ोन लगा।" भैया ने फ़ोन लगाया पुलिस वाले ने, ऑटो वाला आया, ऑटो वाला आया और उसने मेरा पर्स और पूरा सोना सब चीज़ देख लीजिए बहन जी, पूरा है। और ये बोला, "बहन जी, मैं आपको ढूंढ रहा था।" अरे, क्या बात है, ये बाबा चमत्कार है। बहुत बड़ा चमत्कार, जिंदगी में बहुत बड़ा चमत्कार। मेरे बेटे की शादी नहीं हो रही थी, वो शादी भी इतनी बढ़िया हुई चंडीगढ़ में जाके कि मैं बता नहीं सकती आपको। और मेरे साथ तो जीवन में हर समय चमत्कार है। तो सोना जो है कहाँ गुम होय रहिसे, भिलाई में? नहीं, दमोह में, दमोह में, दमोह में शिव पुराण में जा रही थी और वहाँ पर्स हमारा ऑटो में गिर गया था, ऐसा टांगे थी तो पूरा गिर गया था। अच्छा। तो गिर गया तो वो हमें ढूंढ रहा था, मैं उसको ढूंढ रही थी। और उसके बाद मतलब 2 घंटा बाद जैसा मेरा पर्स था, मोबाइल था, सोना था, पूरी चार-पाँच अंगूठी थी 50-50 हजार की। अरे बाप रे। हाँ, तो पूरा सच्ची हमने बाबा से बोल दिया था सीहोर में, हमने कहा, "बाबा, आपकी शिव पुराण नहीं सुनूंगी, मेरा आज सोना नहीं मिलेगा।" आप विश्वास नहीं करोगे, 1 घंटे बाद मेरा पूरा मिल गया। अच्छा, गुम हुआ तो घर वालों को, घर वाला मन ला जैसे बताया हो तो आप मन ला डांटिस होही? नहीं, नहीं, मैंने अपने बच्चे को बताया, बोला, "मम्मी, तू तो बहुत लापरवाह है, तू तो कहीं भी कुछ छोड़ देती।" मेरी बहन बोली, "तू ऐसा पर्स क्यों टांगती है, जो ऐसे वाले होते हैं ना, ऐसे गिर जाते हैं।" तो बोली, "वो पर्स लेके मत आना।" मगर उसमें मेरे को सब सोना, पूरा हर चीज मिला मेरा। लेकिन महाराज जी बोलथे कहीं जात हो तो सोना, बड़े-बड़े सोना मन ला मत पहिन के आया करो करके। अब अभी तो मैं चैन पहन के आई। मेरे को बाबा के ऊपर आपने भी लापरवाही की। नहीं, नहीं, मेरे को तो बाबा के ऊपर विश्वास है। मैं बोलती ना, बाबा देगा तो डबल लेगा। ये देता है बाबा। जैसे आज आप 1 रुपया यहाँ खर्च करके जाओ, आपको 10 रुपया का परिणाम जरूर मिलेगा। हाँ, ये। श्री शिवाय नमस्ते। श्री शिवाय नमस्ते। बहुत बहुत धन्यवाद। तो सुने संगवारी हो, चमत्कार होइसे इंखर संग, तो जेला अपन बताइसे, साझा करिस हमर चैनल में, तो बिल्कुल बने रहो हमर मोर मितान चैनल में।